मेरा नाम हुआ कृष्ण मोहन नारायण तिवारी। मैं इस मंदिर के जो निर्माता पंडित लक्ष्मी नारायण तिवारी के करीब 67वां 68वां वंश का हूँ। इसी वंश में मेरा जन्म हुआ। यह महाप्रभु का बहुत सौभाग्य है। जानने की बात है कि यह मंदिर अपने आप में एक इतिहास है। इसका बनना भी ये प्रभु का कृपा माना जा सकता है, क्योंकि यहाँ जब ज़मींदारी लोगों को मिला था तो सभी जगह के लोगों का अलग अलग नाम था, तो नारायण से संबोधित यहाँ के पंडित जी लोग को कहा गया था। मंदिर का निर्माण का बड़ा रोचक ऐतिहासिक चीज़ है कि एक कोई कार्यक्रम था जिसमें इनको जाने में विलम्ब हुआ, तो और सारे जमींदार लोग कहे कि हजूर का देबै गरीब आदमी, एक पंडित ब्राह्मण से रौरे कार्यक्रम के शुरू करूँ। मने जैसे ही ई बात के सुनले उनकर कान में गेलक तो थोड़ा सा उनके मने महसूस होला गलत, लेकिन फिर भी वो बहुत संयमी व्यक्ति रहे, बहुत धर्मात्मा व्यक्ति रहे, तो वहाँ कोई तरह कर अपन घटना के व्यक्त नहीं करना है। और महाराजा से कहना है कि हजूर हमर बड़ी कामना है कि एक बार हमर घर में रोरे जूठा गिराओ। तो चूँकि राजा मने ब्राह्मण कर कदर करत रहें, गांव कर आदमी के मान सम्मान देत रहें, तो से लोग आवे तैयार होले। जैसे ही वो अपन लाव लश्कर सिपाही के साथ यहाँ पहुँचलें तो अपन छुआ मन के कहलें कि बाबू आले हैं उनके बैठावा, हम आवत ही। ओकर बाद भोजन पानी कर व्यवस्था बनलक और सारा आदमी के इतना ही नहीं कि जैसे राजा, मंत्री, सेनापति, सिपाही जे भी उनकर सवारी रहे सबकी एक तरह कर भोजन प्राप्त करवा लें। ओकर बाद में विदाई के बेरा में चूँकि उनकर पास पारस पत्थर रहे जेकर सटाए दिल से धातु सोना हो जात रहे, तो सारा गांव कर बर्तन अपन बर्तन जुटाए के सोना सटाए के कहले हजूर ई गरीब आदमी से जे बनलक ई राउर के हम भेंट करत ही। हाथी में लदवा दिल गेलक, हाथी हियाँ से गेलक। एखनो उ जगह के हथखेदा नाम है, खेत है एखन। अब तो धीरे धीरे आबादी बढ़त है तो घर मकान बनत है, तो हुआ हाथी जाए के बैठ गेलक। बैठ गेलक तो महाराजा के बुझाला कि हो सकत है हम ब्राह्मण कर संपत्ति जे हम ले जाते ई हमार साथ अन्याय होते, तो लेके से इनकार करना है। तो कहले हजूर जे चीज़ के हम दान कर देली के हम वापस नहीं ले सकत ही। तब वो मन में विचार बनलक और विचार बन के मंदिर कर निर्माण करल गेलक। और तारीफ कर बात है कि जब मंदिर बनलक तो महाराजा द्वारा हियाँ गांव में केकू टैक्स नहीं देवे पड़त रहे, कोई तरह का लगान देवे के रहे नहीं, सब आदमी कर काम बांटल रहे। ब्राह्मण पूजा करत रहें, कुम्हार महतो दिया देत रहें, तेली साव मन तेल देत रहें, धोबी बाती देत रहे, कोरी साग सब्जी देत रहे और उकर से भोग लागत रहे। और हियाँ कोई भी आदमी के मने महाराजा के टैक्स देवे के जरूरत नहीं पड़त रहे, ये महाराजा द्वारा देल रहे। तो जे तरह से सब जात के काम बांटल रहे वैसन मुसलमान मन कर भी यहाँ डिप्टी रहे कि रात कर पहरेदारी ओघरे काम ओहे मन कर जवाबदेही बने। और सब आदमी के साथ इतना ही सुंदर प्रेम के साथ आदमी रहत रहे। बाद कर कहानी बताती कि एक बार यहाँ कर पिटाघंट चोरी हो गलक। पिटाघंट चोरी हो गलक तो बड़ा गाय में एगो मियाँ जी रहत रहे, वो पिटाघंट नहीं सुनल तो घूर के आल हियाँ का बात है भाई, तो नहीं पिटाघंट चोरी होले। उ व्यक्ति खुद हियाँ से चंदा करके जाए के बाजार से पिटाघंट लानल, हियाँ आरती सांझ की होलक, तब वो आदमी जाए करके बड़ा गाय बस्ती में अपन भोजन व्यवस्था करलक। और महाप्रभु कर तो विग्रह में विष्णु भगवान के यहाँ सबकर प्रवेश नहीं है, लेकिन होली के दिन सब कोई हम महाप्रभु के बाहर निकलाइला। हर व्यक्ति एक दूसर के महाप्रभु में अबीर चढ़ावल कर बाद एक दूसर के लगाए करके गला मिलेला और सबके साथ यहाँ पूरा डोल चबूतरा में नाचना डेगना, हम इनकर जे पारंपरिक भाषा के साथ ढोल नगाड़ा के साथ सब कोई गीत गोविंद करके महाप्रभु कर आनंद उठाए। सेले हियाँ देख लेब कि अब तो जैसे बिहारी कल्चर में है कि होली के दिन अखाद्य मांस मछली शराब, लेकिन हियाँ कोई आदमी नहीं, होली के दिन एकदम सात्विक रहना है। परब होलक भले दूसर दिन अपन जेकर जैसन विचार रुचि पची है खाना पीना करना, लेकिन होली के दिन सब आदमी के आना है, सबके मिलना है। और महाप्रभु के अबीर चढ़ा के सेले हियाँ कर अबीर के गोड़ में नहीं लगाया जाला, सबके गाल में लगा के एक दूसर से मिले ना, हियाँ कर पारंपरिक गीत गोविंद के साथ में नाच गाना होला। हाँ, एक चीज है जे चीज के आज सरकार मने जल संरक्षण कर बात कहेला, से बेर आकर हम इनकर पुरखा मन कर सोच के गौर करके देखू कि उस समय ये देखो ये व्यवस्था बनला कि पूरा मंदिर कर पानी हियाँ गिरेला और हियाँ से चलते ये आसपास कर जल कर जो स्तर है से कभी कम नहीं हुए है। इसी मंदिर के कार्य के समय में आगे में एक ठो कलहुआ महादेव का है ना, वो है तो कर में आदमी देखे लागल कि कितना बड़ा है, तो कोड़ते कोड़ते जितना नीचे कोड़त है उतना फैलते जाते हैं। तो फिर देख करके ओके कलहुआ महादेव करके हुआ सामने पर जो मंदिर है सकत बनल है। यहाँ के विशेषता ही है कि आसपास के एरिया में अगर कोई चोरी हेराई डाइन भूत मरनी जीनी होत रहे तो गांव कर आदमी आए करके यहाँ क्रिया खात रहे। पहले तो स्थिति इतना रहे कि अगर जे आदमी गलती करके आवे तो सामने सीढ़ी में चढ़े नहीं पारत रहे, ओकर हाथ कपे लागत रहे प्रसादी लेवे में। चूँकि हियाँ कसम में कहल जात रहे कि अगर हम जानत ही, अगर हम देखी सुन ही या हमके कोई तरह कर जानकारी है तो 6 महीना के अंदर इकर हमके प्रतिफल मिले। और के जान के आश्चर्य होई कि हियाँ गाड़ी कर पहला पूजा डॉक्टर डेविस कर बेटी रेचल जे है, मान लो तो ईसाई धर्म के माने वाला, लेकिन उकर मन में होलक तो गाड़ी कर पहला पूजा करे ले यही ठाकुरबाड़ी में मंदिर में आए करके पूजा कर ले। तो ये सब चीज़ से माने समाज में एक अच्छा मैसेज आया कि दुनिया कतनो बांटे चाहे, आदमी में भावना, पहले आदमी कह रहे नहीं कि पहले इंसान बनिए, फिर हिंदू और मुसलमान बनिए। चोरी यहाँ पर जैसन है, हमके तो बुझाल है कि लीला पुरुषोत्तम अपन लीला करे, चोरी 5 बेर होलक। पहला बार चोरी हो रहे तो उ चोरी कर मूर्ति मिललक पिठोरिया में, जे सोनार जे है से मान ले मूर्ति के लेके हाथ उत अंग भंग के रहे तो पता कहे नहीं को निस्ते नाबूत उ खत्म हो गलक। दूसरका एक मूर्ति मिललक हियाँ जब पुल बनत रहे, सेवरा कोड़ करके से मूर्ति बहुत दिन तक हियाँ रहे। तो फिर आदमी कहला कि धर्म के हिसाब से खंडित मूर्ति के हियाँ नहीं राखल जाला, तो के फिर विसर्जन करवा दिल गलक। एक मूर्ति एखन कोतवाली में है, एगो है। और अबरी हाल फिलहाल में 13 में जे मूर्ति चोरी होलक, तो उकर बाद जे है से यहाँ फिर से नया मूर्ति के स्थापित कर लगलक और पूजा होते। तो बार बार घटना क्या है ना, जब इनकर प्रति आदमी कर भावना कम दिसे ना तो बुझाएला खुद लीला करे ना कि आदमी फिर जागृत होवे और ये मंदिर कर फिर से पूजा पाठ में आदमी के अथी लगल रहे।